जय धर्मे। जय धर्मे। तो एम इन्ना हापामुनी पद्दा गही धरती नू सरना एड़पा शाखा नंबर 1 नू प्रत्येक महीना 5 तारीख के इसन आध्यात्मिक कार्यक्रम मनी। जेतना भी बरनर होरमा सुख शांति के अनुभव नन्नर, सुख ख़क्खरा लगी, शांति ख़क्खरा लगी, प्रेम से जीवन बिता गे आशीर्वाद ख़क्खरा लगी रई। और इस्ते के लिए आलर मइय्याँ परिवर्तन मना लगी रई। जीवन नू धर्म और कर्म की बहुत हालनर। धर्मेसिन महसूस नना गे इसन बरनर। इन्ना एम होरमम जुम्मुरकादम और दवले से इस्ते के लिए आशीर्वाद होआ लगदम। और इन्ना बहुत बड़ा खुशी की कत्था है, क्योंकि छत्तीसगढ़ ती भी करीब करीब 30 से 35 जन जयमिला धरम आयो अदिगे अगुवाई नू बरचका रअनर। और ओन्टा कोहा खुशी की कत्था है कि पिंकी धरम आयो गही कोहा बेटस मोहित उराँव आस गही इन्ना जनम उल्ला भी हिको। तो प्राकृतिक गही फल गही साथ साथ नू केक भी रई, लेकिन प्राकृतिक गही फल गही साथ साथ नू इन्ना जनम उत्सव एम इन्ना ईस गही मनबओम। तो इन्ना आस गही 8 साल मंजा और आस इन्ना खुशकिस्मत और अच्छा आस गही भाग्य रई कि इन्ना 5 तारीख ले जुटुरदम भी और इन्ना आस गही सालगिरह हूँ मनबआ लगदम और मनबआ गे एम इसन जमा मंजकादम। पिंकी धरम आयोन बओन कि आस गही 8 साल मंजा और का साल मंजा और ई सुंदर समय नू एका संदेश चिआ लगदम। हाँ, तो होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना हापामुनी धरती नू जो नम्है धर्म गुरु चितरंजन बाबा 5 तारीख गही उल्ला नू हर महीना नाम इसन अर्जी बिनती चाला और धर्मेस करम बाबासिन नाम एन्नर की एम इसन सेवा पूजा नन्दत। और एक्के दव ले इन्ना एंग्है धरम बेटस कोहा बाबुस गही इन्ना जन्म उल्ला दिम उल्ला हूँ इन्ना हिके। तो इन्ना 12वाँ साल मंजा केरा इन्ना। तो नाम दव कुन होरमम जितना भी हेद्दे गेच्छा ती बरअर की इन्ना दव कुन खुशी मनाबओत। इन्ना धर्म गुरु बाबस गही साथ और जितना भी धर्मेस सरना एड़पा गही आयो गार बाबा गार जितना भी इन्ना चारो कोड़ान ती बरचका रअनर होरमारिन धन्यवाद चिआ बेद्दोन और होरमारिन एके दव कुन जुम्मुरकत। तो इन्नम दव बरकी जय धर्मे। जय धर्मे। सचमुच बहुत ही सुखद पल हिको, बहुत ही दव पल हिको। इन्नु मौका कम ख़क्खरी, अक्कुन धर्मेस ती, धरती आयोन ती, चाला आयोन ती और करम बाबस ती आशीर्वाद नेओ कि सचमुच इसन जितना भी हम मिलदम, जुटुरदम, होरमार जीवन नू सुख से, शांति से, खुशी से जीवन व्यतीत नना गे आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। जय सत धर्मे। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। चाला आयो। हे चाला आयो। एम होरमा। एम होरमा। चाल चिअर की। चाल चिअर की। दवले से। दवले से। आशीर्वाद। आशीर्वाद। नेआ लगदम। नेआ लगदम। छत्तीसगढ़ ती। छत्तीसगढ़ ती। बरचका रअनर। बरचका रअनर। आर गे हूँ। आर गे हूँ। विशेष। विशेष। कृपा ननके। कृपा ननके। दुख तकलीफ नू। दुख तकलीफ नू। बरचका रअनर। बरचका रअनर। आर गही रोग दुखन। आर गही रोग दुखन। तरकुटी ननके। तरकुटी ननके। सरना एड़पा नू। सरना एड़पा नू। सरना एड़पा ता। सरना एड़पा ता। धरम आयो। धरम आयो। धरम बाबा गर गे। धरम बाबा गर गे। दव विचार चिके। दव विचार चिके। और संगे संगे। संगे संगे। इन्ना। इन्ना। मोहित उराँवस गही। मोहित उराँवस गही। 12 साल। 12 साल। जनम। जनम। मंजका। मंजका। मंजा। मंजा। पूरा मना लगी। पूरा मना लगी। ई दव बेड़ा नू। ई दव बेड़ा नू। प्राकृतिक गही। प्राकृतिक गही। केक गने। केक गने। दव से। दव से। उत्सव मनबआ लगदम। उत्सव मनबआ। आशीर्वाद चिके। आशीर्वाद चिके। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो। हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हापामुनी धरती ती। हापामुनी धरती ती। सरना एड़पा ती। सरना एड़पा ती। सुख शांति चिके, खुशी चिके धरम। सुख से शांति से रआ गे आशीर्वाद चिके और जो भी सोच घोख ननर गे बरचकादम, होरमी मनोकामनन पूरा ननके धरती आयो। एक धाते गोड़ लगा होरमर। लगी जा। जय सत धर्मे। जय सत धर्मे। एम दोनों ख़ेक्खन। एम दोनों ख़ेक्खन। दसो उंगली। दसो उंगली। जोड़ार की। जोड़ार की। मिलजुल के। मिलजुल के। प्रार्थना। प्रार्थना। नना लगदम। नना लगदम। एम्है होरमर गही। एम्है होरमर गही। संगे संगे। संगे संगे। प्रार्थना। प्रार्थना। मेनके। मेनके। पत्तरके। पत्तरके। और। और। आशीर्वाद। आशीर्वाद। चिके। चिके। या।